करिया भाटा झन खाबे सगा। अच्छा। अरे पेट करारी दे हो। ओहो। ये खोलू। ओए। इहाँ ल जाथों ना, तहन तोर भौजी जानत हस बिरबिट कारी हे। हाँ। अरे करिया डौकी झन बनाबे फेर रथिया गारी दे हो। वाह सगा। अरे दार भात के सरपट सैया सगा। अरे, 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 अरे। अरे मोंगरी मछरी झोर हो। हाँ। अरे डौकी डौका सुध भुलइन के लइका लेगे चोर हो। छेदा गे। चल भैया आगे बढ़थन। ए खोलू राम। ओए। अरे भयंकर प्यास लागत भाई। अइसे? हाँ। पानी मंगवा देथों। कतहा ले आथे? ये डहर आथे यार। आ बिचरिया, हाँ। चले आओ। स्वर्गीय श्री विठल माथुर जी की तरफ से, कोपेडीह वाले भैया की तरफ से एवं समस्त माथुर परिवार की तरफ से 50 रुपए से सम्मानित किए हैं। हम अपनी पार्टी की तरफ से भैया को तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। ए खोलू राम। ओए। अरे ये डहर ले नहीं दिखत भाई रे। ये डहर आथे भैया। आथे। आओ। आ बिचरिया। वो तो छोकरा पीला का दिखथे रे। ये डहर ले नहीं आथे, ये डहर ले आत होही। या, हमर भांचा वहाँ खड़े हे, मैं उही डहर देखत हूँ। हरे राम राम। आहा। नारी की महिमा काला बतावां। नारी हावय देवी अवतार। हरे, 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 हरे। आनी बानी रूप हे, आहा। देवी स्वरूप हे। जय हो, जय हो, जय हो। महिमा हे अगम अपार। महिमा हे नारी के महिमा, काला बतावं, नारी हवे देवी अवतार। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। नारी के महिमा काला बतावं, नारी हवय देवी अवतार। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। आहा, कतेक कोयली सहीन आवाज, नारी के महिमा काला बतावंव, नारी हावे देवी अवतार। वाह रे कोयली जइसे बोली, मोर करेजा ल छेद डारे। ऐं, एला का होगे? ए मन्नूलाल। तोला का होगे? अभी तें पानी पीहूं कहत रहे। खोलू राम। ओए। सुनत हस भाई? हाँ। अरे दूनों भैया आए हन। हाँ। अरे गांव में कोन नारी हे? हाँ। 12 बजे रात। रात। औरत के जात। जात। अरे कहाँ आथे? हाँ। कहाँ जाथे? हाँ। सुनत हस भाई? ओए। ओकर कोयली असन बोली ला सुने हों। हाँ। अरे बिचारी का विपत्ति में पड़े हे? हाँ। ओला जाके बला के लाबे। ये दे मन्नू लाल। हाँ। आज गांव में नाचा होवत हे, बाबा के पूजा होवत हे, झंडा फहरावत हे, ओकर भक्तिन दाई होई आवत हे, मैं नहीं जा सकों भाई। सुनत हस खोलू राम? हाँ। तैं मोर छोटे भाई हस ना? हाँ, मैं तोर छोटे भाई हूँ। सुनत हस खोलू राम? हाँ। एक गांव के मुखिया होथों मैं। हाँ, ये गांव कुतिया होता। हट! मैं कुतिया हूँ? नहीं गा, मुखिया। अरे मोर फर्ज होथे। हाँ। अरे आँख नहीं रही, अंधा को रास्ता दिखाना, हाँ। भूखा को खाना खवाना, हाँ, हाँ। है नहीं भाई? हाँ, ले ना भाई। अरे ये मोर फर्ज होथे। अच्छा। अउ तैं नहीं जाओं कथस, अच्छा लगथे? तोला काम हे भैया, तैं जा, मोला नहीं जाओ। देवी ये देवता अतेक सुंदर नारी के महिमा गात आए हे, अगर सती नारी होही, श्राप देही त मैं हम भस्म हो जाऊं। खोलू राम, ओए। एकर रेहरा मैं जात हूँ ओकर करा। हाँ, ले तैं जा। मैं जात हूँ ओकर करा। हेलो। जा भैया। दिव्यांशी खूंटे जी एवं तन्मय खूंटे जी, इनके तरफ से 100 रुपए से सम्मानित किए हैं हमारी पार्टी को। हम अपनी पार्टी की तरफ से इनको तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। खोलू राम, ओए। एकर रेहरा में मैं जात हूँ। ले जा ना भाई। अरे बड़े घर की लड़की अइसे लगथे। देख के बने जाबे। एकर से कैसे बात करंव? नहीं, अरे करना तो पड़ही। काबर विपत्ति में ये चिल्लावत हे, तइसे लगत हे। गोद हो वो, मर्दनिया मन जावत हे। हे, तोर मुंह ला रोके बर आए हूँ। तब मई लोगन से गोठियाए, हो, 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 हो। चुप। बने जा ना भाई, डौका लोग तो सही से। खोलू राम, ओए। मई लोगिन कर बात करना सहज बात नहीं होय। हाँ, ले ना जा। अरे कैसे ओकर से बात करना हे, मजाक समझथस? हाँ, ले जाती है। ये देखत रहे दारी कैसे जात हे। जा ना। वो देबे नोनी, अभीच डिलीवरी करा के। मैं डिलीवरी करवाए जात हूँ। त ऑपरेशन कराथे ते मई लोगन मन ऐसे रेंग। चुप। ये खोलू राम। ओए। तैं मोर बेइज्जतीच कर देबे तइसे काय बेइज्जती? मई लोगन से जाना बने बात करना यार। त मोर नहीं बनिस? हाँ, हाँ। जा पता लगा का। हाँ, हम जात हन। ओतेक सुंदर गात आए हे बपरी ह। अब ओ, ए भाई। मैं तोर बाई का दिखथंव? त ए फुंतरुल कान निकाले हो। अरे अल्फी रे पागल। ऐसे मैं हा का जानों? यहाँ तीर में खड़े हो। कैसे मई लोगन संग मिलथों, काबर पूछत हमर भैया हा, तेला पहिली देख लेथों। नारी के महिमा काला बतावंव, नारी हवे देवी अवतार। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। चल गा, मोर भाई ला 2 घंटा हो गे भेजे हों, अब ये टूरा कहाँ हे समझ नहीं आत हे। इधर देखे हो का जी मोर भाई ला जी? कत हे? अरे मैं भाई ल कहत रहेंव, जेकर बर केहेंव तेकरे बर तो ये सामने में हे। अरे मोर भाई कहाँ हे? कतका जान इंतजार करहूँ। लगथे बड़े घर के लड़की अइसे लगथे। ए सुनत हो जी? कोन हो? मैं परदेसी हूँ। ए, का काम हे हो? सुनत हो, तुमन एकल्ला एकर खड़े हो। अरे अतका जान के तुमन चिल्लावत, कोन ला चिल्लात हो कहत हो? ए, काला बताहूँ हो? कैसे? अपन दुख ला काला बताहूँ? तुमन दुखियारी नो। ओ दे राजू के पापा खूंटे। हाँ, हाँ। राजू के पापा खूंटे ला झन पी, झन पी केहेंव। पीप ला देखेंव। अरे चंदा लजा जही पगली। अरे तोर जैसे नारी ल मारिस। ये सुनत हव? ओए। लगथे तैं ह मरे बर मत जा। हाँ। मोर संग में जाते कहत। ए, के फीट हो? 4 इंच 6 फुट। 4 इंच 2 फुट बगेरे हो निकालत हे। ए सुनत हव जी? अरे तुमन ला वो एड़छक छइहां म रखे हंव। ऐसे? हाँ। बन जाही हो। ए सुनत हव? हाँ। अरे जाए बर जाहू जी। अरे, तुंहर का नाम हे कथंव? मोर नाम ला पूछे? त नहीं जी। मोर नाम तो फूलमती हे, फूल। अरे बाप रे, दीदी। ओए। अरे तोर रंग रूप, अरे तोर लुगरा, अउ तोर पोलखर, अउ तोर गोठ, तोही ल खुले हे फूलमती। ईमान से। लेकिन एक ठा बात हे जी। का बात हे? तुमन मुड़ ला ढाके हो। हाँ। एक कन एक हेरपा ल उघारो ना। 1001 रुपया दे। नहीं बताते हो दाई हो, अभी चढ़ा चढ़ खा जाते हो। मतलब मुड़ उघरौनी 1001 रुपया लगथे। अरे खोना हे तब पाना हे, अब पाना हे तब खोना हे। ए सुनत फूलमती। ओए। तुंहर एक कन खेरपा ल उघारो ना। ले आओ, ले आ जा। अइसे? आओ। एक बात हे जी। का बात? एक कन मनोरंजन कर लेथन ना। आ ना। अरे फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? कइसे लागथे? का कहूँ राजा मोला लाज लागथे। का कहूँ राजा मोला लाज लागथे। फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? कइसे लागथे? का कहूँ राजा मोला लाज लागथे। का कहूँ डउका मोला। कहाँ ले सीखे हो राजा गोठियारी बानी हो, गोठियारी बानी। चढ़े जवानी, चढ़े। फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे, कइसे लागथे? का कहूँ राजा मोला लाज लागथे, का कहूँ राजा मोला, का कहूँ राजा मोला लाज लागथे। ये दादा रे। I love you. दादा, ये का माईलोगिन हे दादा? अरे माईलोगिन के चेहरा ल देखथंव, बिचारी मन सुग्घर चिक्कन चिक्कन दिखथे, काबर? अरे स्नो पाउडर लगाए रथे, सुग्घर माथ में सिंदूर लगाए रथे, बढ़िया दिखथे। अरे ये का माईलोगिन हे दाई, ते नी पतोय बे, वो तो केवांछ लगाए बरोबर चरचरात हे वो। ए फूलमती। ओए। तैं कइसन ढंग के माईलोगिन हस या? या जम्मो गाल ह केवांछ असन लागत हे, देखाव ना। देख ले न राजा मोला, देख ले न हो। ये तो साले बंको हे रे। तोरे असन पुरुष के नाव लेके ना रात बिकाल के माईलोगन मन रेंगना बंद कर दे। कइसे? एक झन होथे तहाँ नाचा देखे नइ आय। काबर? अब ते सियान हो कहातेच, सब मोर संग प्यार करतेच। ये सब तोर गलत बात हे। का गलत बात अभी? अरे तोर परीक्षा लेत रहेंव, मोर भाई कइसे करथे कहिके। अरे मैं तोर परीक्षा लेत रहेंव, मोर का ते लेबे? मोर? तब? राम राम, ये सब कहानी ला ओकर रख। हाँ। अउ जा कोन हे ओला बला कान। अरे वहू डर हे, अतेक सुंदर में आ हे, अतेक महिमा गाय हे, कइसे ढंग के गोठियाँव? वाह रे नारी, तैं अतेक बड़ घर के सियान, एक झन ला कोन कहा राखे 25 जवान। बने बने तोला जानेंव समधिन मड़वा में डारेंव बांस रे, आला पाला लुगरा नाने जर गे। आला पाला। का होगे गा? तोला उस्मान छूटे बिहन अचई में। का होगे? मैं मरत हों मोर मारे। का होगे? का होगे कहत हस? खोलू राम। ओए। धन मोर जिंदगी रे। कइसे? वो माईलोगिन मोला मारिस। वो ते माईलोगिन मारिस रे हमर भइया। रहा, रहा, रहा। रहा तो। कोन माईलोगिन? ए! कोन ला धरे हस? माईलोगिन। माईलोगिन ला धरे, यहाँ गेबड़िया के मोर गला ल धर दे हे। खोलू राम। कोपे तरम कोन मारिस रे हमर भइया? कोन मारिस कहत हस? मोला मार दिस रे वो माईलोगिन। धन मोर जिंदगी। तोर ले पहिली त मोला मारिस हे। या, मैं तो मोहिल मारिस हे कहत हों, तहुल मारिस। गेबड़ी ल धर दे रिहिस। खोलू राम। ओए। दूनों भाई ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ये तोर गलत बात हे। कइसे? चावल और दूध को मिलाने से क्या बनता है? खीर बनता है ना दाई हो, खीर बनता है। और डौकी के मार खाने से अपना तकदीर बनता है। या, अब तुमन जानत हो भाई, एकरे का तकदीर बनाहू। खोलू राम। ओए। सुनत हस? हाँ। तकदीर बनाए बर कथस या? कइसे? जे हर माईलोगन के भाव म चलथे ना, ओकर जिंदगी भर कभू नइ बिगड़े। सही बात कहत। ते मन भर पी के मत आना, तहन माईलोगन तोर पूजा करे ल धर ले। सही बात कहत हस। अउ ते अइसे आए नहीं, ये आथे रोगहा कथे। तहन गेलफूल दहा गेजरा चल, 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 ओती चल तो। ए खोलू राम। कहाँ हे? हमला मारिस रे। कहाँ हे? ओकर पुरता नहीं हे रे। अरे, खोल तो रे। यहाँ। ले। ले ना, ओतका ये तारी हिम्मत करके जात हों। कूदत रे। सुनत हस खोलू राम? ले ना। मैं यदि ओकर करल मोला धक्का दे दिही, पीछू तहले लेकन छिके रे। मोर रहत ले, मोर रहत ले। कोन जनी बेईमानी त नी कर देबे। ए वो बाई। अई काय गा काय? काय कथस? हमल मारे काबर? ते काय बोले गा मोला? काय बोले हों? काय बोले? काय बोले हों? वा रे नारी। बोले के? ते घर सियान, एक झन ला कोन करा पची जान कबे। उदल बांधे तलवार, उदल बांधे तलवार, एक रानी सोनावा के। इहर भइये, ते बेईमान अस। का होगे? मोला ओती मारत हे, ते हे एती सोनवा खड़े हे। कते कर मारही मोर रहत ले। अभी आए नहीं हो। माँ कसम एक घाव दबा के देख। ये तारी। भगवान कसम। तोर विश्वास कर लेहूँ। काय की? ते कोन ला मारे वो? ये दे वो। गलत बोले तो नहीं बात करेगा। कोन मारे? ये दादा रे। ये टूरा बने खेखर्री कुकुर बरोबर तनियाथे रे। हमर भैया ल मरइया रे। ओकर दाई दाई का। ये कहीं अब मत कबे कहत रे हम। अई गलत बात बोलत, मार नहीं खाहूँ गा। कोन गलत बोलिस? अई, अई, ते बोले धुन ए बोलिस गा। बता, हम बोले तो मैं हर हूँ। अई, ते बोले हस? हाँ, त एला कइसे मारे? अई, त मोर आघू म बोलहूँ त नहीं मार खाहूँ गा। अतेक तोर पावर। तोर आघू म काय के हे? वाह रे नारी। हाँ। ते घर के सियान, एक झन ला कोन काय राखी, पची जवान की के बोल। अरे, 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 ए नारी के महिमा ल कोन गात आइस? अई मैं गात आए हूँ। हाँ, त नारी के प्रकार के होथे? दुनिया में गा, स्त्री मन ला नारी कथे। हाँ, दुनिया में गा, स्त्री मन ला नारी कथे। जाने बर न ताने बर। ए नारी के महिमा ल ते गात आए हस ना? हाँ। हमर भैया होगे पागल। ए राग ल खोजत खोजत तोर तक पहुँचे हन, त रात ए सती नारी ए, धुन का नारी ए कि हम तोर परीक्षा ले हन वो। अई, परीक्षा लेत रहे? हाँ, ये दुनिया में तीन प्रकार के नारी देखे हूँ। हाँ। लेकिन तोर जइसे नारी नहीं देखे। हमन तोला काबर कबो? अई, त कोन ला कहे गा? हम कहेन, हमर हाथ के नारी ला। पूरा अच्छा बनात हे रे। काकर हाथ में नारी नहीं हे? अई। हम कहेन हमर हाथ के नारी ल, वाह रे नारी। तैं अतेक बड़ घर के सियान, ए शरीर के मालिक कोन हरे? अई नारी हे गा। हाँ, त हम कहेन वाह रे नारी, तैं अतेक बड़ घर के सियान, एक झन ला कोन कहे राखे पच, एकर अंदर में के जवान हे? अई, त मैं का जानहूँ गा? हाँ, त कइसे भास भास मार दे? अई, मोर आघू म केहेव ना, अइसे लगिस मोला कहत कि। हाँ, बहिनी, हम तोर परीक्षा लेत रहेन, ते कहूँ सती नारी होते त हमला भसम कर देते त। अब ते बता नारी के महिमा ला। ये दे भैया, मैं नारी के बखान जरूर करत हों, ओकर महिमा काय तेला नहीं जानों। अगर ते जानत हो भैया, मोला तीन शब्द में सुना दे। ये दे बहिनी, ओतका दूर तक के तहूँ पहुँच गे हस, अब ओकर अर्थ ल नहीं जाने हे, त मैं जानत हों, आप ला बता देवत हों। हाँ। मन्नू लाल। हाँ। मोर भजन ला लान। हाँ, हाँ, तंबूरा यहाँ हे। दाई हो, दीदी हो, ये दुनिया में तीन प्रकार के नारी देखे हो, चिन्ह झन। जेकर आज भी नाम चलत हे, अउ आज वो महतारी मन ए जगह म तको बइठे हो। अरे, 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 वाह भजन। सुन बहिनी। हाँ। सुन बहिनी, मैं तोला बतावंव, नारी के महिमा हवे अपार। सुन बहिनी, मैं तोला बतावंव, नारी के महिमा हवे अपार। ए भजन हा। का होगे? सुध पाए तोर भजन ल राख, इसा तोर वहाँ कर फेंकहूँ। अरे जब तक के तन मन गदगद नहीं होय ते का भजन सुनबे जी? कइसे? मन गदगद होना चाहिए पहली बात। अइसे? हाँ। हाँ। एक नारी हे सती अनसुईया, ब्रह्मा विष्णु का बेटा बना। एक नारी हे। एक झन नारी देखेव दाई हो। हाँ। माता सती अनसुईया, जेकर तीनों युग में नाम चलत हे, सही बात वो हे भैया। ब्रह्मा विष्णु ल अपन स्तनपान करा दिस। कराए हे भैया, सही ओला कथे नारी। दूसरा नारी कोन हरे? एक नारी हे रत्नावली हा तुलसीदास ला ज्ञान बताए। एक नारी हे रत्नावली। दूसरा नारी देखे दाई हो। हाँ। माता रत्नावली, बाबा तुलसीदास जी ओकर पूछी कथो संग ला नहीं छोड़े। ओला अइसा जवाब दिस ओकर पत्नी ह, लाज न लागत आपको दौरे आए साथ। धिक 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 यह प्रेम को कहाँ कहूँ मैं नाथ। वाह भैया वाह, सही ओही करा ले माता रत्नावली ले बाबा तुलसीदास जी अपन गुरु मान के वापस लहुट गे। सही बात हे भैया। अउ अपन चोला ला मोक्ष करे हे। अउ तोर हमर बर एक ठन रामायण लिख दिस। दूसरा नारी। सही बात हे भैया। तीसरा नारी। कोन हरे? एक नारी हे वृंदावती हा पतिव्रता में नाम कमाए। एक नारी हे। ए तीन झन नारी देखे बहिनी। हाँ। एमे कते नारी अस? ये दे भैया, अब मैं जानेंव कि नारी के महिमा का हे तेला। अइसे? तुमन ये बताओ भैया, तुमन कहाँ जात हो अउ तुहर मन के नाव का का हे गा? ये दे बहिनी, 17 तारीख के निकले हंव मैं हा, ते मात्र दे बाबा के सेवच करत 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 आज कोपेडीह म पहुंचे हंव। का? एक दिन अउ बांचे हे बाबा के सेवा। मैं सेवा करे जात हंव बाबा घासीदास के। ये दे भैया, महूं मंदिर जाए बर निकले हंव। हाँ। अउ मैं हा अतका रात हो गे, एके झन नइ जा सकूं। हाँ, हाँ। त ये दे, तुहर मन के नाव का का हे कहात हंव। अइसे हमर नाव ल पूछे नोनी? हाँ। हमर भैया ल कथे ठउका। का? हमर भैया के नाव हे ठउका। अई, अउ तोर नाव का? ओकर उतारा म धरे हे। अई, का नाव का? डउका। अई, ये कोई नाम हे का? नइ जानन भाई, हम लइका रहेन त धरे हे। ले भैया, मोला नाम से का हे? ठीक हे, ले तोर भैया ल बुला ले, फेर तीनों मिलके सुंदर भगवान के पूजा करे चल देबो। वो दिन ले नाच के आए हंव बहिनी, ते दिन ले हमर भैया मोला कुरा ससुर मानत हे। का? तिही बला ले। ईमान से नइ ठगत हंव। ले मिही बला दे। बला। अई ए ठउका भैया, अई नइ सुनस का गा? एकर कनहुच नइ हे। अब ये कोन ला चिल्लाथे कथों? अरे कइसे कोन ला चिल्लाथे? एक घांव महूं आवाज देथंव। कोन ला कहत हस वो बाई? तुहीच ला कहत हों गा ठउका भैया। भाग वो, एला भंवर माछी चाबत हे, भाग, भाग। मोला भंवर माछी चाबत हे। त धुकत हे तो। एती आ। अई का होगे? मैं तोला पूछथंव। हाँ। कोन ला ठउका कहत हस? अई तोला कहत हों गा। मोला ते कहत हस? हाँ। मोर नाम हे? हाँ। ते कइसे जाने? अई तोर भाई तो किहिस हे। मोर भाई मोला किहिस? हाँ। कहाँ हे वो? अभी बलावत हंव। जल्दी बला का। अई ए डउका, अई नइ सुनस का गा? काय हो? काय हो? अई, बड़ा अच्छा लागत हे गा। माँ कसम, रेंगे नइ सके दे डोकरी डउका कथे ना त मन ह गदगद हो जाथे। त सुन ना भैया। हाँ। तुमन के भाई बहिनी होथो गा? हाँ, हमन दो, तीन भाई अउ दू बहिनी। त सुन भैया, जब तीजा पोरा के दिन आत होही, हाँ। तब तुमन तुहर बहिनी लेवाए जात होहू। हाँ। तब तुहर बहिनी जब पानी लेके आत होही, अउ कहत होही गा, "ए ले डउका पानी।" अब नी कमा डारे तो ठेका नी पुर गे। तुहर गाँव नी कहाय वा? हमर गाँव नी कहाय गा। ये कइसे ढंग के गबौत गाँव? हमर गाँव में सब अपन भाई मन ला डउका कथे भाई। हमर गबौत गाँव नी कहाय गा, कइसे गोठियाथस दाई? कइसे ढंग के नोनी हस ते हो? हव दीदी, तुहर गाँव कथे तुहर भाई मन ला डउका? भगवान कसम, हमर गाँव में त हमला किहिस भाई। नइ कहाय गा। यार, पतियाय नहीं। तहूँ ल किहिस ना जी। ये देख भाई, तेकरो गाँव में कहाथे। तोर भाई तोला डउका कथे? ये दे दाई हो डउका के मतलब। मैं बने रहंव दूल्हा डउका। ओती ले हमर बड़े बहिनी आगे। आई, दूल्हा डउका कहाँ हे? दूल्हा डउका कहाँ हे? चार पांच घांव ले डउका डउका कहि 10 रुपया धराइस। फेर ओती ले हमर छोटे बहिनी आगे। आई, दूल्हा डउका कहाँ हे? दूल्हा डउका कहाँ हे? डउका कहाँ हे? 5 रुपया ल धरे त मोला के घांव डउका किहिस। ते उ दिन के बात ला कथस का? त रोज थोरे कही वो। ये दे भैया, जब शादी ब्याह के दिन आथे ना, तो भाई बहिनी से लेकर माता पिता सब दूल्हा डउका कहिके बुलाथे। वही दिन तो किहिस हे। से गोठियाथस गा ते, हाँ। ए नोनी। हाँ। आ, त तोर का नाम हे हो? अई, मोर नाव पूछे गा? हाँ। मोर नाव तो मोटर बई हे गा। ये मोटर बई। हाँ, काय भैया, काय गा? दिन भर में कतेक ट्रिप लेथस? चुप। भैया। ओए। सिर्फ मैं नाम के मोटर बई हों, ट्रिप वाला मोटर बई नी हों। मैं ह टुकना कटा डारे हों, तेको ट्रिप लेके दूहूँ कहात हे। ले भैया, तुहर हंसी ठिठोली में बहलाए रहूं ना, त मंदिर के द्वार बंद हो जाही। ले, ठीक हे। तेकर ले, चलो तीन मिलके सुंदर भगवान के पूजा करे चल। कहाँ जाथस? मंदिर जाथन गा, भगवान के पूजा करे। ए सुनथस? हाँ। अरे दूनों भैया भागा, हमन बुलत चकत आए हन। अरे हमन तोर संग में ले जाते तो अच्छा रहिस कहात हे। ए, काय? ते जाबे त मैं नहीं जाऊं। त मैं काय कर डारे हंव? अब मैं जाहूं ना त ते मत जा। का होगे ते में? त नरियर एके ठने कोन फोरही? अरे भाई, तही फोर लेबे। हाँ, ते घंटा ल बजाबे। चल, मैं घंटा हलाहूं। चल नोनी। मैं ह कतका करंव बखान गा भैया, नारी के महिमा अपार। कतका करंव बखान गा भैया, नारी के महिमा अपार। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। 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 12 साल होगे दीदी हो, तुंहर गांव के मंदिर में पूजा करत मोला। आज ले मोला दुर्गा माता दर्शन नइ दिस। काबर? कभू दिन नहा खोर के मंदिर जथो, तो कभू दिन बिन नहाए खोरे चल देथो। त कहाँ ले दुर्गा माता दर्शन दिही? तेकर ले आज एक काम करथो, आज नहा खोर के मंदिर जाहूं, अउ आज कहूं दुर्गा माता दर्शन नइ दिही ना, त आज के बाद पूजा पाठ ल बंद कर दूहूं। आज देखत हस कतका सुग्घर मजा के नहा खोर के आए हंव मंदिर में, साक्षात दुर्गा माता प्रगट हो गे हे। अब ये बघवा ला देख के हाथ जीभ लमाही त, वाह, वाह, कइसे करबे? वाह, आत हंव, आत हंव। एक बार ताली के साथ में जयकारा लगाओ दीदी हो। बोल शेरावाली मैया की जय हो। या, ए मोला का होगे जी? अब एला का होगे? जाना मनवा मोबाइल में सेल्फी लूहूं कस करत हे, देखत हस? भइगे, भइगे, चित्र से विचित्र होगे हे। जतका मंदिर में चढ़ात रहेंव दाई हो, नरियर, गुड़, सुपारी, सब ला एके झन ए खात रहिस हे। तेकर सेती चित्र से विचित्र होगे हे। अब एला का होगे हे जी? एला पोलियो होगे हे कस लागथे, मुहूं कान लइठाथे। भइगे, भइगे, जतका मंदिर में चढ़ात रहेंव ना, सेव, केरा, अंगूर, ओला एके झन ए खात रहिस हे, तेकर सेती एला पोलियो बीमारी होगे हे। अब एला का होगे हे जी? एला चकभौरी बीमारी धर डारे हे कस लागथे। भइगे भइया हो, जतका मंदिर में चढ़ाय ला खीर ला सुबह शाम, ओला एके झन ए पियत रहिस हे, तेकर सेती एला चकभौरी बीमारी धर डारे हे। एकरे सेती कथे भइया हो, परसाद ला सबो झन मिल बांट के खाय बर। आ ये मन एक एक झन खाही, त इसने नइ होही त कइसने होही? नहीं गा? बोल शेरावाली मैया की जय हो।